जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर चैनल खुशबू सीजी ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, हमन अभी जात हन महासमुंद, अपन मइके जात हन संगवारी हो। अउ का बोलथे ना, अभी गर्मी छुट्टी हो गे लइका मन के, तो ओकर नानी घर ओमन ला छोड़े बर जात हन हमन ह। गर्मी छुट्टी मनाए बर जात हे लइका मन ह। तो आप मन वीडियो ला पूरा देखो संगवारी हो। तो संगवारी हो, हमन ह अभी जाए के तैयारी करत हन। ये देख सकत हो, पैकिंग सैकिंग होवत हे। अउ हमन तैयार हो गे हन संगवारी हो। ये दे मोर लइका भी तैयार हो गे हे, ये भी सब झन तैयार हो गे हन। अब जावत हन, तब जाबो। तो देखो, कहाँ जात हो? नानी यहाँ। नानी घर जात हे, गर्मी छुट्टी मनाए बर। तैयार हो गे? तो संगवारी हो, हमन अभी आ गे हन खरोरा, अउ ये हरे शहीद स्मारक। देख सकत हो, कतना अच्छा से बना हे। अउ यहाँ ना शाम के आबे तो मस्त लगथे संगवारी हो, झूला उला सब चीज़ हे, एकदम गार्डन देख सकत हो आप मन ह, बहुत ही प्यारा लगथे यहाँ। शाम को आबे तो एकदम अच्छा लगथे संगवारी हो। तो ये देखो, एकरा हमन पानी वानी पिए बर रुके हन, अब आगे जात हन। तो अब हमन पहुंच गेन बेलसोंडा संगवारी हो। हमर गांव के तालाब जो बहुत ही अच्छा है संगवारी हो। तो अभी जस्ट हमन ह घर पहुंचे हन संगवारी हो। ये देखो, अउ मस्त दही वही पियत हन। माँ ह मस्त दही वही घोल के रखे हे एकदम। संगवारी हो, हमन ह अभी आ गे हन गार्डन महासमुंद के, देख सकत हो। अउ चलथन अंदर गार्डन में। तो ये देखो, हमन चारों झन आए हन। तो चलो संगवारी हो, अपन वीडियो ला पूरा देखो। तो चलो अंदर चलथन अउ देखथन कइसे हे अंदर। तो एक बार अउ आ चुके हों संगवारी हो, रात में आए रहे हों, उतना ज़्यादा वीडियो नहीं बनाए हों, एक बार आए रहे हों। तो आज मैं सोचे चलो आज वीडियो बना लेत हों गार्डन के। तो चलो चलथन संगवारी हो अंदर। ये देखो संगवारी हो, एकरा जैसे ही आप पहुँचबे ना, मतलब आगे जाबे, तो एकरा जो है एकदम मस्त पानी भरा है संगवारी हो। अउ बीच में ना भारत माता के मूर्ति है, ये देख सकत हो। अउ एमा पानी पूरा मस्त भरा है। अउ अभी ना एकदम बदबू करत हे पानी ह संगवारी हो, बहुत दिन हो गए ओकर कारण। अउ ये साइड एदे मन बैठे हेबे बहुत झन। अउ एमा नाव चलत रहिस हे, अभी शायद बंद हो गए। अउ एकरा हमन झूलत हन झूला, देख सकत हो, मजा आथे। मोला ज़्यादा चक्कर आथे तो मैं ज़्यादा जोर जोर से तो नहीं झूलत हूँ। झूलो ना अच्छे से। बस लइका ला बैठा दे हूँ झूला में। ऐसा? अउ पेड़ पौधा मन एकदम मस्त हरा भरा दिखत हे संगवारी हो, देख सकत हो। बहुत लंबा हे गार्डन ह संगवारी हो, बहुत अच्छा लगथे शाम के समय में आबे तो। ये देखो, मस्त दिखत हे संगवारी हो नजारा एकर। तो चलथन आगे। अउ लइका मन ला तो खाली झूला झूलना रथे, तो खाली झूला बोलत रथे। तो देखो संगवारी हो, एमन झूला झूले बर जात हे। चला बे। पलटी मार। मजा आया? नहीं आया? चल, चला बे। तो अब हमन घर जाथन संगवारी हो। अउ एकरा सामने हेबे चौपाटी, ये देखो संगवारी हो, सामने जो मस्त दिखत हे बाहर से ही। अब चलथन घर। तो संगवारी हो, देखो मोर माँ बनाए हे आलू चना सब्जी अउ ना पूड़ी अउ भजिया भी बनाए रहिस, तेला हमन खा डरेन संगवारी हो, बाद में दिखात हूँ आप मन ला। तो आज की वीडियो आप मन ला कैसे लागिस हे, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। मिलबो संगवारी हो कल के वीडियो में।